आई माई लगो हमर बड़का जीजा आ रहलखिन है। आगे दीदी, आगे दीदी, की हो लोगे? आगे बड़का जीजा आ रहलखुन है गे। बड़का जीजा केने हखुन गे? आउ देखी ने। हाँ गे, आगे जो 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 जो, जल्दी बिछाओ ना, बिछाओ। गोड़ लगियो जीजा। दू तेरी के तब पूछा कि जी लगो ने। आई माई, आजी पूछलियो नहीं जी, गोड़ लगो हियो। देखो तो हमहू तो कहिए रहलियो कि लगो, तो तू तो बार बार पूछो गोड़ लगियो जीजा, गोड़ लगियो जीजा। आय बापा, त लगलियो नहीं जी? कखने? अभी ना कहलियो कि गोड़ लगियो जीजा। देखो फिर कोखिन की गोड़ लगियो जीजा, महाराज खाली पूछबे करबा जी कि लगबो करबा? दूर बहन छिनरा। हाँ ई ने होले। खुश रहा, खुश रहा। आओ बतावा, सब ठीक हको? हाँ जीजा, सब ठीके हको, अपन सुना हो। हमर केते ठीक रहतो। की होलो जीजा? की कहियो साली जी, अबरी बड़ी घाटा में गे। की करबो जीजा, सब ठीक हो जइतै। लावा गोड़वा धो दिबो। नहीं नहीं, लावन लोटवा हम अपने धो ले। आइलो ससुरारी ना शर्मा हो जीजा जी, नहीं लजाओ जीजा जी। आइलो ससुरारी ना शर्मा हो जीजा जी, नहीं लजाओ जीजा जी। अपना साली से बैठिए के चुपचाप गोड़वा धोइए जीजा जी। अपना साली से बैठिए के चुपचाप गोड़वा धोइए जीजा जी। अरे हर बार तो अबे कराइयो जी, केते परेशान होबा। लावा ने लोटवा हम अपने जाके धो लियो काला पर। अरे नहीं जीजा, हम ही धोबो, चाहे जे कुछ हो जाए। अच्छा ठीक हो जी, ला धोला धोला। ई की दे हो जीजा, इतना में की होते? देखो तोहरा पहलियन कहलियो जी कि लावा साली जी हम अपने धो लियो, इन साल बड़ी घाटा में गेल हियो। अच्छा त घाटा में गेल हो त लावा, एक पैर 50 रुपए में धोई तो एक पैर वधा के लेटा दे हियो। जी तू बहिन चो दोनों पैरवा लेटा दा हमर, ठीक है को? हम अपने से जाके धो लेम कल पर। लावा हमर वो 50 रुपया। एक गोड़ धोआवे के तब काते न रहो, चलावा हो ससुराल। पैसवा के लोभ से साली धोबा हो तू गोड़ है, पैसवा के लोभ से साली धोबा हो तू गोड़ है। गेलहियो घाट में अबरी देहो हमारा छोड़ है, गेलहियो घाट में अबरी देहो हमारा छोड़ है। खेत में लागलियो आलू होई गेलो ओला है, खेत में लागलियो आलू होई गेलो ओला है। गेलहियो घाट में अबरी देहो हमारा छोड़ है, गेलहियो घाट में अबरी देहो हमारा छोड़ है। अबरी से अइबा ना त ई सब बहाना नहीं चलतो, ठीक हो? अजी चंचना है कहले जी, लगा पैसवे के भूखल है की। की कहलो जी? अजी कुछ नहीं जी। अच्छा मिठाइया में की ले लो जीजा? अरे मिठाइया के काहे टेंशन ले हो साली जी, मिठाइया तो ऐसा ले लियो कि खैबा तो सब दिन याद रखबा। निकलबो तो नहीं करा को जी हलाला। हे राम, कुछ नहीं त ई परले जी बिस्कुटवा लेके अइला जी। हे भगवान, हमर बहिनी के केने कंजूसवा भीरी फंसा देलो भगवान। बताहो त बिस्कुटवा लेके ससुराल आइलखुन है। आई जी तोरा और कुछ नहीं मिलल को? मिलल को नहीं हो भाई जी, मिललो हो भाई, समझ लो ने। एके बतिया के तोरा तर की बोलियो, जब एक बार बोल दिलियो कि इन साल घाटा में गेलियो, घाटा में गेलियो तो नहीं समझ में आवा को जी। बड़ी कौना जूस माखी चूस हक जीजा जी, बड़ी कौना जूस माखी चूस हक जीजा जी। अरे हम तो सोचलियो लेके आवत हो जीजा जी, हम तो सोचलियो लेके आवत हो जीजा जी। बड़ी कौना जूस माखी चूस हक जीजा जी, बड़ी कौना जूस माखी चूस हक जीजा जी। अरे हम तो सोचलियो लेके आवत हो जीजा जी, हम तो सोचलियो लेके आवत हो जीजा जी। देखो ये सब छोटा मोटा बात ले की तू हमरा तरफ बोला जी, पिज्जा उजा कुछ है जी? है जाहो न जी, 200 रुपया के रसगुल्ला खियाओगे तो तोरा भीरी पैसे नहीं हको, आ तू पिज्जा हमरा की खिलेबो? हैं बहन छिनरा कहीं के। ए बहिन छिंदरी कहीं की तो पिज्जे ले तू भूखल जी, पिज्जा उजा की खैबा जी? पिज्जा से बढ़िया चीज ने खिला देबी तोरा जी। देखलिए ना, आज तू परले जी बिस्कुटवा लेके आइला, ओकरे पर तू फुटानी कर रहा। आगे जीजा के नाश्तावा देनी गे है की बोला ही गे, इनका नाश्ता पास्ता देवे की दो कंजूसवा के, हमरा से तब बोलबे नहीं करके नाश्ता देवे इनका। आगे की हो लोगे, काहे ला गुस्सा ले? गोड़ा खवैया मिठैया ना दिलकुल पूछो खास गे, गोड़ा खवैया मिठैया ना दिलकुल पूछो खास गे, त नाश्ता के दियो के दीदिया खैथुन नून भात गे, नाश्ता के दियो के दीदिया खैथुन नून भात गे। ऐसा ना जीजा के लागा हमारी औचार लात गे, ऐसा ना जीजा के लागा हमारी औचार लात गे, त नाश्ता के दियो के दीदिया खैथुन नून भात गे, नाश्ता के दियो के दीदिया खैथुन नून भात गे। देखी देखी अपन बहनी के बोलिया, देखो ही कैसे बोलो हो बहन, जो गांव के दामाद नहीं है रे हैं, ऐसे करके बोलतो ई गोड़ धोबा यो पिज्जा यो तीजा मिठाई चलते हमरा इतना बेइज्जती करो भरलो समाज में हैं, बताई तो इसीलिए हम यहाँ आते हैं। अजी की होलो जी, काहे ला गुस्सा लको? कोई काहे लो गोसाल को बहनी के बोलिया नहीं सुन रही है जे हमरा से पूछो ही बहन चोदा गोड़ धोबा मांगो 2000, मिठाई मांगो रसगुल्ला, तो कहाँ से ला के दियो हमें बहन चोदा? इंशाल्लाह हम अपने इस घाटा में गेली।